सबसे पहले सबके नमस्कार करी थी। हमर समाज के आन बान और शान प्रबुद्ध जन, आज हम अपने के समक्ष टूटल फूटल शब्द रचना में अपन एगो मगही कविता सुनावे के अनुमति के मांग करी थी। कविता के शीर्षक रखली है मगही के रखवाला। अपने सब जानत ही होथिन कि दांगी सुमंत जी हमर समाज के हथिन और वो मगही कविता लिखा हथिन। ई मगही के भाषा में कविता और कहानी लिखित रह हथिन। हमरा उनकर कुछ लेख पढ़े के और कुछ कविता सुने के मौका मिलले है। हमरा जे छोट बुद्धि में समझ में आवा है, गजब के शब्द संजोग सजाव हथिन। इनकर कविता जब जब सुनहियै, तब तब अंतर मन हिलौले बिना न रहियै। आज जे मगही कविता अपने के बीच रख रहली है, उनकरे संबोधित करके लिखली है। तब अब प्रार्थना करी थी कि ध्यान से सुनथिन और अपन बात बतौथिन। ऐसे तो हमरा मगही भाषा भी नीमन लगवे करहे, काहे कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही, काहे कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही। ऐसे तो हमरा मगही भाषा निमन लगवे करहे, काहे कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही। लेकिन आज दिल और दिन दुनहु आबाद हो गेल है, लेकिन आज दिल और दिन दुनहु आबाद हो गेल है। अब तो सुमंत जी के मगही कविता, अब तो सुमंत जी के मगही कविता के भाव सुनही वाला ही, कह कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही, कह कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही। हृदय जुड़ा गेलै जैसे ही बोल उनकर दांगी टीवी पर आवल है। हृदय जुड़ा गेलै जैसे ही उनकर बोल दांगी टीवी पर आवल है। अब जान और जान से जुड़ के, अब जान और जान से जुड़ के मौका पावही वाला ही, कह कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही, कह कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही। बड़ा गदगदा गेली जब मगही के गोल्ड मेडलिस्ट बोलल शुरू कैलन हे। बड़ा गदगदा गेली जब मगही के गोल्ड मेडलिस्ट बोलल शुरू कैलन हे। मंझला बेटा भौजी संग करोना के गीत सुनही वाला ही, कहे कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही, कहे कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही। जानत हली और लेख उनकर पढ़े के मौका भी मिलल है। जानत हली और लेख उनकर पढ़े के मौका भी मिलल है। जान ल हम हूँ द डांगी टाइम्स में, जान ल हम हूँ द डांगी टाइम्स में सहयोग करही वाला ही, कह कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही, कह कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही। मात पिता भाई बहिन श्री। श्रीमती शिक्षक हथ गजबे बहार हे, मातु पिता भाई बहिन श्रीमती शिक्षक हथ गजबे बहार हे। लसुन लउन कर परिवार के, लसुन लउन कर परिवार के, संस्कार सुनावही वाला ही। कह कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही, कह कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही। ऊ जे बतौलन कि उनका ही हर एक एम.ए. पास हथ, ऊ जे बतौलन कि उनका ही हर एक एम.ए. पास हथ। संस्कार और सदाचार के, संस्कार और सदाचार के जलधार बहावही वाला ही। कह कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही, कह कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही। कविता के भाव और आवाज में चाव सभे के पसंद लगल है, कविता के भाव और आवाज में चाव सभे के पसंद लगल है। जेकर मगही से दिल लगल है, जेकर मगही से दिल लगल है, ओकरे हाल सुनावही वाला ही। कहे कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही, कहे कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही, कहे कि हम हूँ अपनहि जैसन मगह के रहे वाला ही। नमस्कार।